रात्रभरेती परगामे भजन मंडळी आवी छ। नामदानेर वर्षा रात्रभर चालू छ। आज अन्नदान छ। विशेष प्रकारेती यासाठी केला जात असं, शेवटचा दिवस गोड व्हावा। हमार झमुबाई 24/2/2025 न देवाज्ञा वेगी। आज तेरेच निमित्तेती कार्यक्रम सुरुवात वेरो छ। कारण के छ। बोलो जगद्गुरु सेवादास महाराज की, जगदंबे माता की। तोन हाक मारू सगुणा बावे। चराचरी वसेवाळी माय शक्ती, एक प्रार्थना करतानी चालू विषय सुरुवात करा। उदबत्ती लगाऊ कपूरेरी ज्योत, आजो आजो मारा मा बलाऊ। उदबत्ती लगाऊ कपूरेरी ज्योत। अरे भाई। उदबत्ती लगाऊ कपूरेरी ज्योत। आजो आजो मारे मा। जत बलाऊ छु, ओत आजो। करन तार अरदास कराचा। उदबत्ती लगाऊ कपूरेरी ज्योत। ए जगजननी जगेरी माता, तारे भक्तुन याडी, तू मार्ग बता। कारण का, ये हमारी वाट फसरी छ। भक्ती मार्गी समुदाय रस्ता हमेन अडथळो छ। ये सारू मार्ग बतायेर काम तू कर। कारण कसा, उदबत्ती लगाऊ कपूरेरी ज्योत। अरे भाई। आंग्या भजनेम तोन बलावू। उभी रेजो याडी बलावू आता। थाळी नंगारो रे आणि वाजा वजावू। सेरे आंग तोन भजनेम बलावू। कारण की तोन जागृत करे सारू सेवादास महाराज थाळी नंगारो वाद्य वजायो। अन तारा नामेरो गजर कीधो। जनाती तू प्रसन्न वेगी। हमार समाजे प तारो खूब उपकार छ। करताणी तोन बलाव छा। उदबत्ती लगाऊ कपूरेरी जोता। ए जय जगदारू तोन हाक मारे। सरसी गोळा मायाडी वाजा घोडायो। काळी धुरेरो शिवाय होता। ए तारे नामेर याडी लागी आशा। अवतार लनी याडी समाजे वासा। मीरा जोये याडी जोते मजोते। दी टुके वर्णन कीधे, याडी जगदंबान बला लीधे, कार्यक्रमेर सुरुवात करे छे। तो याडी तेरवी निमित्तेती कार्यक्रम वेई चाय। कारण कछ दया गणा वंदना, जीवा चलगो मळेनी पुन्हा, जीवा चलगो मळेनी। दया गणा वंदना। आहा। दया गणा करू वंदना, जीव चलगो मळेनी पुन्हा। डबल मळेनी, नाशिवंत जाणार सकळ। एन आयुष्य खायच वाळो छ। एर पाटी लाग आयुष्य। आपणे जत्ताने आयुष्य छ, एक अन्न तुकडा सुद्धा जास्त खाय देनी। कारण कछ दया गणा वंदना। ए, आजो जीव आत्मा, ए आये तारे कन। मळी जाय प्रभु सदगती वोने। ए मळी जाय प्रभु। तने मनेती करू विनंती, खोटो आई सकना। दया गणा वंदना। आसो जीवात्मा आयो तारे कन सद्बुद्धि द प्रभु ओरे आत्माने। कारण कछ वडाले गे बापू, हे कुण देवलेवा। छोरी छोरा रोवा मने मने मा। ए छोरी छोरा रोवा। ए बापेरी छाया, ए याडीरी माया, ए मुळा कोनी पुना। जीव तो का, ओरो आसू आपोआप। ए ना करा रोवा, समा कर मापा। ए ना करा रोवा, समा कर। ए तो आबे ताई अन्न पाणी, ए तो आबी अन्न पाणी, खोटो आई सकला। जेर जीव तो पहा, ओर आसू आपोआप, विनाकारण रोव, काई काई विनाकारण रोव छे। अरे बापू, जे बेंबीचा ते तुटे, तेव्हा सका बिका पिटे। जेर आखी माईर आसू, जेर लठा उकडत वर आखी मा आव छे, करन कछ। बलावू याडी ए, आयेची काई ए, बेटा बोडीरो तारे वाट, मूर्ती तारी देखे रे। सुनो सुनो लागे तारे आंगळे मा। ए सुनो सुनो लागे तारे आंगळे मा। अरे माई ए, आयेची काई ए, तारे वा। 13 दन वेगे मारे याडीन जायेन। सुनो सुनो लागे तारे मंडपे मा। वाह भाई वाह। 13 दने लांग याडी। आता घरे येती। आज खूप सुनो लागरो छ। करताणी करन कछ। सोनेती सुंदर तारो परिवार। याडी सोडन चलेगी मोठो संसार। आसू आखी माई ए, आयेची काई ए, बोडी दुलारे तारे वा। याडी संदुके मा। उको बोली याडी मेरे बंदूके मा। ये मेरे बंदूके मा। अरे दे बाई ए, आयेची काई ए। हा, हा। आता बोलतानी मार भजनेन विराम।